अरे जाने वाला के खबर कर दे, अब हम ट्रेंडिंग में आने वाले हैं। ट्रेंडिंग में आवे ला बरो। अरे ब्यास तू तो ट्रेंडिंग में बार पूरा इंस्टा पर, यूट्यूब पर, फेसबुक पर पूरा ट्रेंडिंगे में छैले बारा मर दे। तो अब कहत रह ट्रेंडिंग में आवे ला बानी। अरे तू खेसारी लाल यादव ई सब लोग ट्रेंडिंगे स्टार नु हिटे मशीन नु हो। तू बारो खेसारी लाल यादव बारे और भी बहुत कलाकार बा लोग, ई सब ट्रेंडिंग स्टार हो लोग मर दे। एमे बतावे ला जरूरत बा, लोग के बतावे के बा, सब लोग जानता। अब हम ट्रेंडिंग में आने वाले हैं। भोजपुरी इंडस्ट्री में जब से तू आयल बारा टुनटुन भैया, तब से तो एकदम ट्रेंडिंगे में बारा मर दे। अब केकरा से बताई हम कि तू ट्रेंडिंग में आवेला बारो। तू तो इंस्टा पर देख भाई, इंस्टा पर पूरा तबाही मचा के रखले बारे। जौन इनकर गाना आवे उ ट्रेंडिंग में ना जाओ ऐसा तो हो नहीं के सकत। आ जौन भी इनकर यूट्यूब पर आवे टुनटुन यादव ऑफिशियल वाला पर, उ गाना तो एकदम ट्रेंडिंग में जा ही आला बा। 100 मिलियन 150 मिलियन जाता गाना। अब का जाओ, अब केकरा से बतावे कि भाई बात बता दी कि ई टुनटुन यादव के रील 2-3 दिन पहले एगो मतलब चलल बाटे कि बता दो कि हम ट्रेंडिंग में आवेल बानी। भैया ई बात कोई से बतावे लायक नहीं खे। ई बात सब लोग जानता, पूरा दुनिया जानता कि टुनटुन यादव एगो नाम ब्रांड हो, खेसारी लाल यादव एगो नाम ब्रांड हो। ई लोग ट्रेंडिंग स्टार हो लोग। कैसे कि और जौन भी गाना आवेला इंस्टा पर चाहे यूट्यूब पर, एकदम गाना फेमस होला। रउआ सोच समझ सकतानी कि भले गाना ढेर दिन से रउआ गावत होकम, लेकिन जब से यादव कास्ट पर गाना गावतानी अहिरान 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 मतलब चिल्लातानी, तब से राउर गाना जौन बा कि सुपर डुपर हिट होला एकदम बा। और भी हम बात बता दी कि ऐसा नहीं कि खाली रुआ अहिराने वाला गाना हिट होला, बाकी सब भी राउर गाना सुपर डुपर हिट होला। लेकिन ट्रेंडिंग में आवेला के बात बतानू कि ट्रेंडिंग में आवेला बानी, ये सब लोग से बतावे के बा। अगर यादव पावेला उहो गाना ट्रेंडिंग में जाला सबसे पहले, आ जौन जातिवाद ना रहेला वो भी गाना ट्रेंडिंग में जाला। लेकिन एक काल दूगो कौनो कौनो, लेकिन जौन भी राउर कास्ट पर गाना आवेला यादव पर अहिरान पर मतलब जातिवाद में आवेला, उ गाना सबसे पहले राउर ट्रेंडिंग में जाला तो जाला तो जाला। खैर हम जातिवाद के बात नहीं करत कि जातिवाद करतानी कि अहिराने पगावत चाहे मतलब कुछ पगाव, लेकिन तहार गाना जौन आवता टुनटुन भैया बहुत सुपर डुपर हिट आवता आजकल। हम बता दें कि आज के अभी के रेट में देखल जाओ तो खेसारी लाल यादव चाहे केहू भी बाटे, सब कोई से ज़्यादा तहार जौन इंस्टा पर बाटे ज़्यादा रील बनेला। आ सबसे ज़्यादा मतलब इंस्टा पर गाना बाजे वाला बा तो टुनटुन यादव के बाटे। चाहे रउआ जाके इंस्टा पर देख सकतानी रील भगा भगा सबसे ज़्यादा गाना केकर आवता टुनटुन यादव के, कि खेसारी लाल यादव के, कि पवन सिंह के। ये तीनों जना से रउआ सोच समझ सकतानी कि केकरा पर ज़्यादा रील बनताटे आजकल के। मतलब पूरा तबाही मचैले बा भोजपुरी इंडस्ट्री में।